संगवारी हो, मोर कामेश के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कामेश ला आज तुमन देख सकथो संगवारी हो, कैसे करत हे अउ कैसे खेलत हे अउ आज का बने हे। कामेश, ए कामेश, कहाँ हे? दिखात हो संगवारी हो आप मन ला। कामेश ह यहाँ दे बैट बॉल धर के आत हे। कामेश के लुकिंग देखो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताहू। आज कामेश कैसे लगत हे? ए कामेश, कैसे करथस बेटा? कामेश एकदम खुश होके खेलत हे। बात कर डरथस बेटा? ओ मिट्टी, ए कामेश, खिलौना देंव, खेलबे? ये दे, उलन के संगवारी हो, कामेश ह गिर गे। एकदम भगत हे, है ना बेटा? मजा आथे? ये वहाँ दे पलंग ला जाकर देखो। आज बैठ के संगवारी हो कामेश ह। ए कामेश, काला देखथस बेटा? या। वाह, जल्दी खड़े हो, खड़े हो जा। या, कामेश खड़े हो गे। देखो संगवारी हो, कामेश ह धर के खड़े हो जाथे, लेकिन रेंगे नहीं ये हा। कब सीखबे बेटा रेंगे बर? बता ना जी कामेश। कामो, आजा। कामेश्वरी रखों का रे तोर नाम? आए? खिलौना चाहिए? खिलौना चाहिए खेले बर? कामेश, जाओ। कामेश, जाओ बेटा। आजा। ए देख, ताला दिसे नोनी हा खेले बर, ते ए देख खेलत हे। लाइक से देख ना, अपन बैट बॉल में मारत हे। इसी खेलत हे कामेश हा। है ना बेटा? तब बोलबे। देखो संगवारी हो, कामेश हा कैसे अब पानी में खेले बर शुरू कर दिस, है ना बेटा? मजा आथे। अउ अपन ना चड्डा रहिथे ना, ओकर रस्सी ल निकाल के हा मुंह में डालत हवय। अउ देखो अब कैसे वो जगह टब हे ना संगवारी हो, ओमा पानी हे, ओला खेले बर कैसे करथे। ए कामेश, मैं जात हो बेटा, बाय, मैं जात हो। देखो संगवारी हो, पानी में इतना मगन हो गए कि देखे के नाम ही नहीं लेवत कामेश हा। कामेश। ओकर पापा भी आगे काम ला, वहाँ दे, पापा ल तो पक्का देखना हे ला। मैं जा बेटा। स्माइल ला तो देख, मैं पानी में खेलत हो करके कैसे चढ़त देखो। हमन जात हन बेटा, बाय।